नावा नलोड़ देशम तोरी जोहार। नन मंत माटा वेहतके अचोन नाकिन मीवा लोत्तगान, मीवा नडुम तेन मंदे निंजोर मनते वांता। मनवा चुडला चुडला माटा ओर्तुंग कोर्तुंग बाताय सिका कींता। पूना पूना माटा नेर्सी कींता। इद्दे गदा मनवा मंतद माटा। नेंड 2021 ता जनवरी लेंजिनद मारेंगाड़ दिनाम। मीड़बड़ नावा लेकान आलचा मुंतिर बेनेकी चुडुन नेटेन मुन्नेन 2021 सुरु आस मत्ता। ऊड़सोरेन जनवरी लेंज बड़ा मारी अत्ता। वेला बदले मायना इदेने कोनी केतितोर। चुडुन नेटेन मुन्नेन गदा मन्नाल ओर्तुं कोर्तुर शुभकामना जोहार वेहताल इत्ताल। वेंडे मन्नाल लोहड़ी पंडुम माने मत्ताल, मकर संक्रांति माने मत्ताल, पोंगाल, बिहू पंडुम माने मत्ताल, देशेम ता सोबे चेपानाके पंडुमकुनद वेड़का मत्ता। 23 जनवरी नेटेन मन्नाल नेताजी सुभाष चंद्र बोसनाद पुटुल दिनाम किन पराक्रम दिवस इंजोर माने मत्ताल। आड़ 26 जनवरी नेटेन गणतंत्र दिवस झंडा पंडुम ता जोरदार परेड तोन बड़ा उड़ताल। इंजे राष्ट्रपति ताकेड़ संसद तगा वेहच मंजी बजट सत्र बड़ मोदोल अत्ता। इद सोबे कबाड़ नडुमेन वेंडनोन कबाड़ अत्ता, अदेनग मनकिन वेंड उड़वसिता। ताना पेदेड़ पदम पुरस्कार इयान घोषणा। मनवा राष्ट्रम नक नलोड़ाव काम कित्तरोरकिन वोरा काम तमैदे सम्मान बड़ा ईत्तोड़। इद वर्षा बड़ा पुरस्कार इनाम पोइत्तरोर अड़के अड़के लेकटोर नेक्काय नलोटाव काम कित्तरोर दोरकता। वोर तमवा कामते दुसर तोरा बतकाड़ नेला कीसित्तोड़। देशम किन मुन्ने पेरसी कित्तोड़। इदे मनवा भूम तग मंजी काम कियनोड़ ईरो लोर्क पदम पुरस्कार इयनद मनवा देशम तद मुन्नेटिना चले मायनद इद काम चुडुन वर्षा मुन्ने मोदोलास मत्ता। इत्ते बड़ा इत्तोर। नावा मीवा संगे निवेदन मिंदे की वेराव कित्ताव काम किन जरूर जाने मायमुट। मीवा लोना तगा वोराव माटा किन वेहाट। उड़ितीर सोबेतोर बेचोर प्रेरणा दोरकमता। इद लेंजते क्रिकेट करसनगा नकाय नल कबूर केंजताल। मनवा क्रिकेट टीम सुरुते नरगे तिपालते मत्ता मत्ती नकाय जोरदार करसी मंजी ऑस्ट्रेलिया तोन अराकीसी मंजी सीरीज जिड़ता। मनवोर खिलाड़ी लोरा जोरदार काम तेन मन्नाल जिड़ताल। इदे नडुम दिल्ली तगा 26 जनवरी नेटिन तिरंगा झंडा तद अपमान तोन उड्स जीवाकिन अंगड़ाम लगे मत्ता। मनकिन वायनाव दिनाम किन नक्काय आशा तद आड़ पूना लेकोटद बना कियनाद। मन्नाल नीरे अंगड़ाम दिनाम किन नडुमेन नक्काय दुरसास मंजी काम कित्ताल। इयेड़ बर मनकिन नरगे मेहनत कीसी मनवा कित्ताव किरिया किन पूरा कियनाद। मनवा देशम किन नक्काय रोकते जपेकेन मुन्ने ओयनाद। नावा नलोड़ देशम तोरी इयेड़ तिना मोदोलास कोरोना ता लड़ाई बड़ा कम ते कम वर्षमेंट पूरा अत्ता। बाले कोरोना तोन पूंडनीक मैदे भारत तद लड़ाई ओंड उदाहरण बने मत्ता। आलेकेन टीका वाटान पड़ी बड़ मेतके दुनिया ते केंजना आयमता। नेंड भारत दुनिया तद सोबेड़काय बिड़िया कोरोना टीका वाटान कार्यक्रम चला कियमता। इद बिड़िया प्रोग्राम संगेन दुनिया तग सोबेड़काय जपेकेन इग मंदनोर जनता तग बड़ा टीकाकरण चले मायमता। सिरो 15 दिनम तेने मनवा भारत 30 लाख ते बड़ दीबे लोर्क टीका उज वाटता। इदे काम कियनिक मैदे अमेरिका 18 दिनम लगे मासी मत्ता। ब्रिटेन देशम किन 36 दिनम लगे मासी मत्ता। संगतरोरी मनवा देशम तग पुट्टी कित्ताव टीका नेंड भारत तग आत्मनिर्भर बने मत्तद चीना बने मत्ता। नमो ऐप तगा हिमांशु यादव दादाल रास्तोर की मनवा देशम तग पुट्टी कित्ता टीका ते मनवा मन तग पूना विश्वास पेरसी कित्ता। मदुरै तीना कीर्ति जी रास्ता की तनवा पिना दुसर देशम तोर दोस्ती तोर ओरकिन मेसेजी लोस मंजी मनवा देशम किन नलोड़ा इंजोर केतम तोर। कीर्ति जी ना दोस्ती तोर इदेन रास्तोर की भारत बेले कोरोना ता लड़ाई ते दुनिया किन सहायता कित्ता। अदेन ओरकिन भारत ता मैदे ओरा मन ते इज्जत इंका बड़े मत्ता। कीर्ति जी देशेम तोन इच्चो नल्ला इंजोर केत्ता माटा किन केंजी मंजी मंता माटा केंजनोड़ किन बड़ा गर्व आता। नेन्नाड नाकिन बड़ा अड़के अड़के देशेम तोर राष्ट्रपति, प्रधानमंत्रीर ताकेड़ बड़ भारत ता मैदे संदेशी दोरकमता। मीड़ बड़ उड़तीरे की इंजे इंजेन ब्राजील तोर राष्ट्रपति भारत तोन धन्यवाद इंजोर रास्तोर। अद उड्स मंजी सोबे भारत तोर नरगे नल्ला लगे मत्ता। हजारों किलोमीटर जेक दुनिया तगा नरगे जुई जुई मंदनोर्क रामायण तद ओन प्रसंग तोन किन जाने मायनिक दोरकी मत्ता। ओरा मनते लगे मत्ता। इदे मनवा बतकाड़ संस्कृति ता विशेषता। संगतरोरी ई टीकाकरण कार्यक्रम ता नडुमेन मीडोन माटा किन दियान इत्तिरे बेनेकी तिप्पाल ता इद वेला ते बड़ा मनवा भारत दुनिया ता सेवा बार कियम तकी भारत नेंड दवाई आड़ वैक्सीन टीका किन तमाके पाड़मता आत्मनिर्भर बने मत्ता। इदे आलचूड़ आत्मनिर्भर भारत अभियान ता बड़ा मिंदे। भारत बेचोर दीबे पेरसीता, अचोरे दीबे मानेड़त सेवा बड़कींता, अचोरे दीबे फायदा मेतके दुनिया किन आंता। नावा नलोर देशेम तोरी अटकेन मीवा नरगे चिट्टी नाकिन दोरकिता, नमो ऐप आड़ माई गवर्नमेंट तगा, GOV तगा, बड़ा मीवा मेसेजी, फोन ता संगेन बड़ा मीवा माटा केंजनिक मोहका दोरकिता। इवे संदेशी नगाड़ ओन संदेश ताके नावा दिया नत्ता, अद संदेश माटा एलाड़ प्रियंका पांडे नद मत्ता। 23 वर्ष नद मेयाड़ प्रियंका हिंदी साहित्य पोड़े मायनद आड़ अद बिहार तग सिवान तग मंदमता। प्रियंका जी नमो ऐप तग रास्तकी अद 15 मन्नगड़ा पर्यटन जागा नगा दायना नन केत्ता माटा केंजी प्रेरित आसी मत्ता। अदेंके 1 तारीख जनवरी ते ओन जागा तक दायनिक पेस्ता, अद जागा तमवा लोना तिना 15 किलोमीटर जेक मिंदे। देशेम तोर अणदाम तोर राष्ट्रपति डॉक्टर राजेंद्र प्रसाद नद पुट्टुल जागते। प्रियंका जी नेक्का नलोड़द माटा रास्तकी मनवा देशेम तोर बिडियो पेदेड़ तोड़ा महान पड़िकिन पुंदनद तनवा अणदाम ता डाका मत्ता। प्रियंका जी किन अग डॉक्टर राजेंद्र प्रसाद जी रास्ता पुस्तकी दोरकता, नरगे पांता फोटो दोरकता, अदोन फोटो तोन तोच मत्ता बापूजी महात्मा गांधी राजेंद्र प्रसाद न लोना तगा वासी मत्ता फोटो किन। प्रियंका जी नीवदिद अनुभव दूसर तोर्क बल्लाम पेरसी किंता। संगतरोरी इद वर्षते भारत तमवा आजादी ताव 75 वर्ष अत्ता समारोह तोन अमृत पंडुम पेदेड़ते मोदोल कियनिक आलचमता। इद मनवा बिड़िया नायक लोरा संगे जुड़े मत्ता जागा किन पता कियनाद नलोड़ मोहका मिंदे। ओरा मैदेन मनकिन आजादी दोरकता। संगतरोरी मनल आजादी ता मैदे लड़ाई आड़ बिहार किन माटा वेहतमताल। इतके नन्ना नमो ऐप तगान केत्तदोन माटा किन नन केतनिक तियाड़ मिंदेन। मुंगेर तगा मंदनोड़ जयराम विप्लव जी नाकिन तारापुर शहीद दिवस ता माटा किन रास्तोर। 15 फरवरी 1932 ते देशभक्त लोरा ओन बिड़िया कंपनी ता नरगे जवान लोर्क अंग्रेज लोर्क अवकी मत्तोर। ओरा दोंडोय गलती मत्ता की ओर वंदे मातरम, भारत माता की जय इंजोर नारा वाटोर मत्तोर। नन्ना ओर शहीद लोर्किंग मोड़कमतान आड़ ओरा ताकोत किन श्रद्धा ते एजा कियमतान। नन्ना जयराम विप्लव जी किन धन्यवाद इयमतान। ओर इसोंतद घटना किन देशेम तोरा मुन्ने तत्तोड़। नावा नलोड़ देशेम तोरी भारत ता सोबे चेप्पा नाके उमके सहाड़ नगा नाटे कस्बा नगा आजादी ता लड़ाई मेतके बलामते लड़े मासी मत्तोर। भारत ता इद भूम ता सोबे चेप्पा नाके बिड़िया बिड़िया महान वीरांगना लोर पुट्टोर। ओर मनवा राष्ट्रम ता मैदे जीवा इत्तोड़। अदेन के इद जरूरी की ओर कित्ताव संघर्ष काम किन, ओर संघर्षताव माटा किन, एजा तासना आड़ ओराव एजा किन, वायना पीड़ी ता मैदे नल्ला कीस तासना। नन सोबेतोर्क आड़ मनवा लेयोर्क संगतरोर्क केतमतान की ओर देशेम ता आजादी ता मैदे लड़े मत्तरोरा माटा किन जरूर रासाट। अपुन एरिया ते आजादी ता लड़ाई ता बिड़िया माटा किन वेसुड़ी पाड़िस मंजी पुस्तकी रासाट। इंजे मनवा भारत 75 वर्षात्ता माने माता। इतके मीड रास्तद जूझता लोरकिन मैदे नलोड़ श्रद्धांजलि दिनम आता। पूना रासानोर्क मैदे इंडिया 75 ता नडुमेन ओन पूना काम मोदोलायमता। इदेन संगे सोब्बे राज्यानगा आड़ सोब्बे भाषा तोर लेयोर रासनोर बल्लाम दोरकिता। देशेम तग ईसोन विषय किन रासनोर नरगे तियार आतोर। ओरद भारत विरासत तोन संस्कृतितोन पुंदनाद दोरकिता। मनकिन ईसोंतोर पूनोराद नर्गे सहायता कियनाद आटिता। ओरा वायान वेलातोन पेरसी कियनाद पूना लीडरलोरा ओन टीम तियार आता। नन मनवा लेयोरकिन इद कामतगा कल्याणिक आर तमवा साहित्य कामता दीबे ते दीबे उपयोग कियनिक केतमतन। इदेन संगे जुड़े मत्त जानकारीकिन शिक्षा मंत्रालयतद वेबसाइट ते पुंदा परदितीर। नावा नलोर देशम तोरी मंत माटातगा केंजनोरकिन बाता मन वायमता। इद मीडे नल्ला पुंदमतीर। मती नाकिन मंतद माटातगा सोबेड़काय नल्ला इद लगे माता की नाकिन नर्गे पूना बाता बाता जानेम सीके मायनिक आड़ पोड़े मायनिक दोरकिता। मीवा संगे सोबे तोरा संगे कल्याणद मोहका दोरकिता। बेनोरा कोशिशी देशेम तमैदे बाताय नल्ला काम कियाना आलचूड़ इद सोबे नाकिन नर्गे प्रेरित कींता, बल्लाम पेरसी कींता। हैदराबाद ते बोइन पल्लीतगा ओन कुसूर मंडी बाले तमवा काम कियमता। इद पोड़े मास बड़ नाकिन नल्ला लगे मत्ता। मनाल सोबेतोर उड़ताल की कुसूर मंडीनगा नर्गे जागानगा कुसूर पीना खराब आंता। इद कुसूर ईके आके पहले मांता, गंदा बड़ पेरसीता। मती बोइन पल्लीतद कुसूर मंडी ईले कित्तकी दिन्नाल नेइदना कुसूरकिन एस्कानाद अय्यो। कुसूर मंडी ते जुड़े मत्त उमके तोर आल्स तोर की इदेन संगे बिजली बना कियकाल। अंगड़ा मत्त कुसूर ते बिजली बना कियना माटा मीड़ बेचुड़ केंजवाय मत्तिरे। इदे कोनी पूना बाताय कियना ताकोत। नेंड बोइनपल्ली मंडी ते मुन्नेड़द तोगतेने कचरा तिना सोन पुटी कियना लेकोड़द काम आयमता। अग दिन्नाल कम ते कम 10 टन तोग पेसिता। इदेन ओन प्लांट ते जमा कियमतोर। प्लांट तग लोपा इदे तोग ते दिन्नाल 500 यूनिट बिजली बने मायमता। आड़ कम ते कम 30 किलो बायोडीजल बड़ बने मायमता। अदे बिजली ते कुसूर मंडी तग वेहच आयमता। आड़ बायोडीजल ते मंडी तग कैंटीन तग डोडा अट्टमतोड़। जोरदार तक कोशिश की बाले। ई सोंतदे ओन काम हरियाणा ते पंचकुला तग बड़ोत पंचायत बड़ कीसी तोहचित्ता। इद पंचायत तग एर दायना पेसनद नर्गे तिप्पाल मत्ता। अदेके मैदे गंदा एर ईके आके पहले मासोर मत्ता। बीमार पहला कीसोर मत्ता। मती बड़ोत्तोर मुल आल्चतोर की इद गंदा एर तोन बड़ नल्ला पेसी कियनाद अर पाड़ितोम इंजोर। ग्राम पंचायत ते मेतके नाटे नगाड़ वायान गंदा एर तोन जमा कीस मंजी सफा फिल्टर कियनाद मोदोल कित्ता। आड़ सफा कीस मंजी अद एर तोन किसान लोर तमवा खेती काम तमैदे ओयमतोर। इतके प्रदूषण ते बचे मायमतोर, आड़ बीमारी ते बचे मायमतोर। आड़ खेती काम तमैदे एर बरा दोरकमता। संगतरोरी पर्यावरण ता रक्षा कितके अचोन बाले पैसा गड़सनाद अर बने माता। इदोन उदाहरण अरुणाचल प्रदेश ते तवांग तग बड़ उड़निक दोरकता। अरुणाचल प्रदेश ते इद मेट्टा इलाका तग मुन्नेटिना मोन सुगु इंदान पेद्देड़तदोन पेपर पाड़मतोर। इद कागोज इग नाटेनग सुगु सेंग पेद्देड़ता ओन पोदलता तोक्कते पाड़मतोर। अदेंक मैदे इव कागोज पाड़नाव मड़किन नड़कोर। दूसरा बाताय पाड़निक मैदे इदेनग बाताय केमिकल ता उपयोग अय्यो। इतके इद कागोज पर्यावरण ता मैदे बड़ लुकसान कीवो। आड़ मनवा जीवात मैदे बड़ लुकसान कीवो। ओंडद बड़ वेला मत्ता इद कागोजकिन दुसर जागानग बड़ लोहचोर मत्तोर। मती पूना तरीकते दीबेकेन कागोज पाड़नद काम मोदोलत्त मैदे इद काम बंद आयान समय तग एवस मत्ता। इंजोन नाटेनदे समाज त मैदे काम कियनदोन कार्यकर्ता कलिंग गोम्बु इद पड़िकिन वेंडे जीवा कीसी कियाना कोशिश कित्तोर। अद्देंके इगडोर आदिवासी दादा एलाड़कीर रोजगार बड़ दोरकमता। नन वेंडनोन कबूर केरल तद उड़तान अद मनवा जिम्मेदारीकिन एजा कीसी अमता। केरल ते कोट्टयम तग ओर्तुर कुबड़ाल मुइतोर मिंदेर एन एस राजप्पन साहब। राजप्पन जी लकवा आसी मत्तांके ताकनिक परवोर। मती साफ सफाता मैदे ओना काम नक्कै नल मिंदे। ओर नर्गे वर्षातीना ओड़ाते वेम्बनाड झील तगा दांतोर। आड़ अग्गा एस्कताव प्लास्टिकताव बोतलकिन बैदे पेसी कीसी ततीतोर। आलची उड़ाट की राजप्पन जिनद आलचूड़ बेच्चो बिरियद, बेच्चो नलोड़द मिंदे। मनकिन बड़ा राजप्पन जी संगेन सीके मास मंजी साफ सफाईता मैदे काम कियना। नावा नलोड़ देशेम तोरी चुड्डुन नेटेन मुन्ने मीड़ उड़तीरे बेनेकी अमेरिकाते सन फ्रांसिस्कोतिना बेंगलुरु एवना उन दिन्नाल दाया वाया कियना, हवाई जहाज चला कियना काम भारतता नालू मुत्ते पायलटता 10,000 किलोमीटरते बड़ दीबे जुईतिना जहाजते 200 ते बड़ दीबे मानेड़किन भारत पोइस वत्ता। मीड़ इयेड़ 26 जनवरी नेटेन परेडतगा बड़ उड़तीरे बेनेकी भारतता वायुसेनातगा रेंडास मुत्ते साहब पूना इतिहास पाड़तोर। बेद्वेंड क्षेत्र ईर देशेमता मुत्तेनात संख्या दिन्न रोज पेरसमता। मती बेचुड़वेंड मनाल उड़िताल की देशेमते नाटेनगा आयनाव इसोंता बदलाव कीनाव माटा दीबे केंजना अय्यो। अदेके नना उंड कबूर मध्य प्रदेशते जबलपुरतद उड़तान। नाकिन लगे मत्ता की इदेन कोनी मंतद माटातगा जरूरी केतनदे। इद कबूर नर्गे प्रेरणा इयनदे। जबलपुरता चिचगांवतगा चुडुन आदिवासी मुत्ते ओन नूकनद मिलतगा पड़ी कीसोर मत्ता। कोरोना महामारी मेतके दुनियातोर्क सोबेतोर्क नर्गे तिपाल कित्ता। अदे नडुमेन इव मुत्ते बड़ा इद पड़ी मोदोल कियान पय तिपाल वत्ता। ओरद नूकनद मिलता पड़ी बंद अत्ता। पैसा मीका गड़सनद बंद अत्ता। मती अव मुत्ते पेरके गूचो। आरे मय्यो। अव सोब्बे ओंडोय कट आसी तमवा कुत्तद नूका मिल सुरु कित्ता। बेद मिलता काम कीसोर मत्ता, अगा तमवा मशीनतोन वमनी कालचोर मत्ता। इवेना नडुमतद ओंड मीना राहंगडाले जी सोब्बे मुत्तेकिन जोड़ा कीसी स्वसहायता समूह बना कित्ता। आड़ सोब्बेतोर जमा कित्ता पैसाते काम मोदोल कित्ता। पैसा आलवांक आजीविका मिशन ताकेड़ बैंकतिना कर्जा तेंडता। आड़ इंजे उड़ाट इव आदिवासी एलाड़क अदे नूका मिलतोन अस्ता। नेंड अव अपुन कुत्तद नूका मिल चला कियमता। चुडुर नेटेन इद मिलतिना कम ते कम 3 लाख रुपया गड़स्ता। इद फायदा अत्तांके मीनाजी आड़ तमवा संगता सोबेड़क मुन्ने बैंकता कर्जा पटा कियना, तमवा व्यापार धंधाकिन पेरसे कियना काम कियमता। कोरोना कालमते बड़ा देशमते चेपा चेपा नाके ईसोंताव नर्गे काम अत्ता। नावा नलोर देशम तोरी नन मीवा संगे बुंदेलखंडता माटा केतके अचोन मीवा मनते बाता माटा वांता। इतिहासतोन जाने मायनोर इद क्षेत्रकिन झांसी की रानी संगेन जोड़ा कीसी केतितोर। चुडुर माने सोकिनद नलोड़ ओरचाता मैदे बड़ आलचितोर। चुडुनतोर इद क्षेत्रतगा आयनद एद्दतोन एजा कींतोर मती नेन्नाड़ इगा चुडुन अड़केन आयमता। इदेन पुंदनद बड़ा नेकय जरूरी मिंदे। इस्लाम झांसीतगा लेंज मेंड चले मायनद स्ट्रॉबेरी इंदान पंडुम मोदोल अत्ता। सोबेतोर्क आलचा वसिता की स्ट्रॉबेरी बुंदेलखंडतगा बेलेक मती इद निजामे। इंजे बुंदेलखंडतगा स्ट्रॉबेरी इंदान पंडिनद खेती नर्गे आयमता। आड़ इदेनद खेती कियान काम मोदोल कित्ता झांसीतद ओन मेयाड़ गुरलीन चावला। कानूल पोड़े मायनद गुरलीन मोदोलते तमवा लोनातगा आड़ तमवा खेतीतगा स्ट्रॉबेरी वाटनद सुरु कित्ता। झांसीता इद स्ट्रॉबेरी पंडुम लोन मंजी पड़ी कियान कामतोन सिका कींता। इद पंडुम संगाड़ किसान लोर्क आड़ लेयोर्क तमवा लोनातगा पेरके आये मत्तद जागातगा इलोके लोत्त पोर्रो छत्तगा गार्डन हिसाबते वाटनद काम जरगमता। पूना तरीकाते ईसोंता कोशिशी देशेमता नर्गे एरियातगा बड़ा आयमता। स्ट्रॉबेरी इंदनाद मुन्ने मेटानाके दोरकोर मत्ता मती इंजे कच्छता उसकाते बड़ा पुटमता। किसान लोरा कमाई बड़ा पेरसमता। संगतरोरी स्ट्रॉबेरी पंडुम लेकोटाव पूना हिसाबते पूना सिके मायनिक दोरकिता। संगेन इद्वेंट तोह चींता की मनवा देशम बड़ खेती कामतगा पूना तरीकाकिन पोइस काम आयमता। संगतरोरी खेती कामकिन पूना तरीका बना कियनिक मैदे सरकारता कोशिशी वायान वेलाते बड़ पीनाकेन मंता। नावा नलोर देशम तोरी चुडुन नेटेन मुन्ने ननोन वीडियो उड़तान। अद वीडियो पश्चिम बंगालता पश्चिम मिदनापुर नया पिंगला नाटे नोड़ ओरतुर चित्रकार सरमुद्दीननद मत्ता। ओर वेड़का आसोर मत्तोर की रामायणता पोर्रो पाड़तद ओनद पेंटिंग 2 लाख रुपयाते वम्मुड़त्ता। अदेंके ओर नाटेनोड़ नर्गे वेड़का दोरकता। इद वीडियोकिन उड़ता पेरके नाकिन अदेन इंका दीबे पुंदनिक मन वस्ता। अदेन संगाड़केन नाकिन पश्चिम बंगालते जुड़े मत्तदोन नलोड़ कामतोन पुंदनिक मोहका दोरकता। इदेन नन्ना नेंड मीकिन जरूर केतितान। पर्यटन मंत्रालयता रीजनल ऑफिस लेंजता सुरुतेने बंगालता नाटे नाटे ओंड इंडिया वीकेंड गेटवे इंदनद मोदोल कित्ता। इदेनगा पश्चिम मिदनापुर, बांकुरा, बीरभूम, पुरुलिया, पूर्व बर्धमान, इगटोर कैदे पाड़नोर कलाकारलोर ऊड़नोरकिन मैदे ओंड कैदे पाड़ता दिनसीतद कार्यक्रम मोदोल कित्तोड़। नाकिन इद बड़ केत्तोड़ की दूसर लेकोडद इंडिया वीकेंड गेटवेता नडुम इव दिनसीनद वम्मुड़ नर्गे अत्तांके पाड़नोर्क नर्गे पायदा पेस्ता। देशेम तग नर्गेतोर पूना पूना तरीकाते मनवा कलाकारिकिन मुन्ने ओयमतोर। ओडिशाते राउरकेलातद भाग्यश्री साउकिन ऊड़ाट। अद इंजीनियरिंग पोड़े मायमता मति चुडुन लेंज मुन्ने अद पट्ट चित्रकला फोटो बना कियनद नेरसनद मोदोल कित्ता। जपेके नल्ल पाड़नद सीके मत्ता। मति मीड़ पुत्तिड़की बाकी अद पेंटिंग काम बेग्गा कित्ता। कल्किनगा कॉलेज दायन अर्थे भाग्यश्रीकिन इव कल्क ऊड़नात्ता। अद अव कल्किन जमा कीसी मंजी सपा कित्ता पेरके दिन्नाल 2 घंटा अव कल्किनगा फोटो पाड़ना काम सुरू कित्ता। अद इव कल्किनगा फोटो बना कीस मंजी तमवा दोस्तिलोर्क इयनद मोदोल कित्ता। इंजितके अद इद कामते अद बिड़िया कार्यक्रमी बड़ा कियमता। चुडुन नेटिन मुन्नेन सुभाष बाबुनद पुट्टुल दिनामते भाग्यश्री कल्किनगा ओनद फोटो पाड़ी मंजी श्रद्धांजलि इत्ता। नन तन्वा वायना दिनाकिन मैदे, तमवा कोशिश मैदे शुभकामना इयमतन। इद पाड़ना रंगिते नर्गे पूना बाता बाता सिके मायना पड़दिता। झारखंडता दुमकातगा कित्ता वीसोंता देवोन कामकिन नाकिन केत्तोड़। इगा मिडिल स्कूलतगा ओरतुर प्रिंसिपल तमवा पेकोरकिन पोड़ा कियनिक, आड़ सीका कियनिक मैदे नाटे नाव नट्टा दिवाल्कनगा अंग्रेजी आड़ हिंदीताव अक्षरी पेंटते पाड़तोर। संगेन अदेनगा अड़के अड़केताव फोटो बड़ पाड़तोर। अदेंके नाटेन पेकोरकिन नर्गे सहायता दोरकमता। नन ईसोनतोर्क सोबेतोर्क जोहार वेहतमतन। ईसोन पड़ी कियन, काम कियनोर्क नावा नलोर देशम तोरी भारत तीना 1000 किलोमीटर जुईते नर्गे महासागरी महाद्वीप वेंडितके ओंड देशम मिंदे तन पेदिड़ चीले। भारत तीना चीले उदनिक नर्गे वेला आटिता। मति भारतता संस्कृतिता गब अगा नर्गे मुन्नेटिनाय फैले मासी मिंदे। ओंड खास माटा मिंदे की अगा योग नर्गेतोर कियमतोर, पुंदमतोर। मीकिंग जाने मास नल्ला लगे माता की चीलेतद राजधानी सेंटिगोतग 30 ते दीबे योग नेरसी कियानाव स्कूली मिंदे। चीलेतग अंतर्राष्ट्रीय योग दिवस बड़ माने मातोर। नाकिन केत्तोर की हाउस ऑफ डेपुटीजतग बड़ योग दिवसतोन पोइसी मंजी नर्गे नलोड़ पड़ी आयमता। कोरोनाता इद समयते गट्टिंग मंदानतान जोर ईसी आड़ इद्देन पेरसी कीसी योगता ताकोत्तोन ऊड़सोरेन अगड़ोर योग कसरत कियांतान नर्गे मेचमतोर। चीलेता कांग्रेस इतके अगटत संसद तीना ओंड प्रस्ताव पारित कित्तोर। अगा 4 तारीख नवंबरते राष्ट्रीय योग दिवस मानेम कीसी इत्तोर। इंजे मीड़ आलचा पड़दितिड़ की 4 नवंबर नेटेन बाता मिंदे। 4 नवंबर 1962 ते चीलेतद मोदोल तद योग संस्था होजे रफाल एस्ट्राडा स्थापित आसी मत्ता। अदे नेटेन राष्ट्रीय योग डे माने मासी एस्ट्राडा जीकिन श्रद्धांजलि इत्तोड़। चीलेता संसद तद इद विशेष सम्मान ता काम। सोबे भारत तोर्क मैदे गर्व तद माटा। चीलेता संसद ते जुड़े मत्तद वेंडनोंड माटा मीकिन मन वत्ता। चीले माटा तोड़ अध्यक्ष, चीले माटा तोड़ उपराष्ट्रपति अध्यक्ष नद पेदेड़ रविंद्रनाथ क्विंटेरास मिंदे। ओनद इद पेदेड़ विश्व कवि गुरुदेव टैगोर ते प्रेरित आसी तास्तोर। नावा नलोर देशेम तोरी माई जीओवी तगा महाराष्ट्र ते जालाना तोर डॉक्टर स्वप्निल मंत्री आड़ केरल ते पलक्कड़ तोर प्रहलाद राजगोपाल निवेदन कित्तोड़ की नन मंतद माटा तगा रोड सुरक्षता माटा बड़ा मीवा संगे वेहतनोन। इद्दे लेंज ते 18 जनवरी तिना 17 फरवरी यवना मनव देश रोड सुरक्षा माह माने मायमता। रोड तगा एक्सीडेंट आसी मनव देशेम अयो पूरा दुनिया चिंता ते मंदे। नेंड भारत तगा इवेन कम कियनिक मैदे सरकार ता संगेन ओर्तुर आड़ उमके तोर कलिये बड़ा नर्गे कोशिशी कियम तोड़। जीवा बचा कियनिक मैदे मनकिन उमके तोर ओंडो यासी काम कियनद। संग तरोरी मीर दियान कित्तिरे बेनेकी बॉर्डर रोड ऑर्गेनाइजेशन रोड पाड़िता। अग्गा दायान वायान पय रोड ते ईके आके बचे मायाना माटा रास्ता उड़नांता। इद रोड ते दायाना दइयो नर्गे नारा रास्ता मंता। अव सोब्बे तोर्क जागरूक कियना नल्ला काम कींता। मीड़बड़ इसोंताव नारा रासी मंजी माई जीओवी तग लोहता पर्तिर। मीवा नलोड़ नारा ते इद अभियान त मैदे काम वांता। संगतरोरी रोड त माटा वेहचोरेन नन नमो ऐप तग कोलकाता तद अपर्णा दास जी लोहता दोन माटा तोन केतितान। अपर्णा जी नाकिन फास्टैग प्रोग्राम तग वेहतान सलाह ईसी मत्ता। अद केत्ता की फास्टैग पाड़ीस मंजी दायनाद अनुभव बदले मत्ता। अद मत क्याचोन समय बचे मायमता, टोल नाका तगा निलदनद कैश पैसा इयनद तिप्पाल जुयत्ता। अपर्णा जिनद माटा निजामे। मुन्ने मनगा टोल गेट तगा ओन गाड़ी वेंडनिक मैदे 7-8 मिनट लगे मासोर मत्ता। मती फास्टैग वत्ता पेरके समया इंजे 1.5 ते 2 मिनट आटमता। टोल गेट तगा समया कम आटनिक मैदे गाड़ी ता डीजल पेट्रोल बर बचे मायमता। अदेंके देशेम तोरा कम ते कम 21,000 करोड़ रुपया बचे मायना हिसाब मिंदे। इतके पैसा वेंड बचे मायमता, आड़ समया वेंड बचे मायम। नावा, मीवा, सोबे तोरकिन निवेदन मंदे की सोबे तोरक दिशा निर्देश किन माने मासोरेन अपुन दियान तासनाद, आड़ दूसरा तोरा जीवा बड़ बचा कियनाद। नावा नलोड़ देशेम तोरी मन्नगा केती तोर की जल बिंदु निपातेन क्रमशः पूर्यते घटा। इतके ओंडोंड बोटकिन संगेन कुंडा बड़ नीहतिता। मनवा ओंडोंड कोशिश तेने संकल्पी पूरा अंता। अदेंके 2021 त मोदोल मन बेव लक्ष्यकिन संगेन कित्ताल अवेन मनकिन सोबेतोर कली मंजी पूरा कियना। वराट मम सोबेतोर कली इद वर्षतोन मुन्ने ओयकाल अपुन अपुन डाका पेरसी कियकाल। मीड मीवा संदेश किन, मीवा पूना तरीका किन जरूर लोहचोरेन मनुट। वायान लेंजते मनल वेंडे कलियकाल। इच्चोरे माटा वेंडे कलियकाल। जोहार।